भोजपुरिया माटी के लाल, हम बानी दिलीप कुमार और अभी हम बानी हथुआ बाजार में। वो सब के बता दी कि हमारा साथ में जो शख्स बाएं साइड में पहुंचल बानी यहाँ के अपना मतलब कई गो आवाज़ मतलब कि मुर्गा के, मुर्गी के, बोका के, बकरी के, तमाम जानवर के आवाज़ निकाले नहीं। का नाम पड़ी आपके? जी धुरंधर पटेल। धुरंधर पटेल जी। कला कब से सीखने की कहीं मतलब इस तरह से? ना बचपने से प्रैक्टिस कर जी। कौन कौन जानवर के आवाज़ निकाल ली है? लड़ाई के पोजीशन में एकदम मानो कि मैंने सामने यहाँ के प्रदर्शन हो गई, भैरव प्रदर्शन हो गई। यहीं हम चाहे मुर्गा की शुरुआत करें। मुर्गा अगला हम चाहें कि बकरा और बकरी के दोनों की सुनाई। बकरी के आवाज बा और हम चाहें कि अब बोका के शुरुआत करी। बोका ये तो थोड़ा कॉमेडियम आवाज हो जी ना, लोग बोका बाबा भुखाई लो बोका की का चाहता थे। ई कौआ का हो चूंकि अपना ठंडा के मौसम बा वैसा नहीं खनसा पाओ, लेकिन बढ़िया से में आवाज कोई तरह के जानवर को बड़ा ऊर्जा लागत है ना जी। मेहनत लागल है, मेहनत लागल सीखो में बहुत मेहनत लागल होई। और सीखे में तो मैंने बहुत प्रैक्टिस कइले बन। तो पैसा लगभग कितना बड़ी से में समय लागल? मतलब 30-35 साल से तो मैंने हम ट्राई करते नहीं। अच्छा, अभी कोई मैंने बढ़िया जगह प्लेटफार्म सर्वा के मौका भी नहीं मिला ना? मौका नहीं मिलल। हम कुत्ते में बा जौन की रात के रोवेल सन, लोग ओकरा के अशुभ मानेला। जौन रात के ना रोवेल सन हां तो बड़ा बेकार, तो बेकार लागेला, उ लोग के बुरा भी लागेला। तो वह आवाज बा यही पर बहुत लोग निकल के डंडा या पत्थर से ओकरा पर वार करला, भगावेला दुआर पर से। तो जैसे ओकरा देह पर पत्थर के चाहे डंडा के चोट पड़ेला तो उ कैसे दुम दबा के अपन भागेला, ओकर आवाज बा। जब लोग बिल्ली के बा एगो छोटा बच्चा के आवाज बा बड़ी रोला से लइका जी। एक महीना बाद वाला महीना बड़ी रोला से फरवरी। हां तो जौन के रोते रोते सांस पकड़ लसन। काहे लेके मैं इधर काहे रोला सलई को इधर भुखाई रहल सन। तो अच्छा भुखाई रहल सन, रोते रोते सांस पकड़त रहसन। रोते ओकरा ओकर अंगूठा ओकरा मुंह में चल जाला। अतिरिक्त कौन है फिलहाल में काम करेंगे? जी राजमिस्त्री के। राजमिस्त्री जी। मैंने ये गुजारिश बा कि हमरा के आगे बढ़ावे के चांस मिले ना। गाना वाना भी गा लेनी। गाना गाइले जी। अभी गम का सुनाई तनी गाना तो एगो सैड सॉन्ग सुनाई तनी हिला दो हो। गजब गजब के लोग बा जग में,
स्वार्थ भइल समाज हो, वाह गजब। दुख में कहाँ बा केहू संगतिया, ई दुनिया में आज हो। हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, जब समय होला कमजोर ओ, जब समय होला कमजोर तहर केहू साथ छोड़ देला, जब समय होला कमजोर तहर केहू साथ छोड़ देला। हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, जब समय होला कमजोर तहर केहू साथ छोड़ देला, जब समय होला कमजोर तहर केहू साथ छोड़ देला। बनला के 10 गो साथी बिगड़ला के केहू ना, आपन बनैब कैसे केहू तोहार होई ना एकदम हो। बनला के 10 गो साथी बिगड़ला के केहू ना, आपन बनैब कैसे केहू तोहार होई ना। हित परित हिताई मिताई नात छोड़ देला, हित परित हिताई मिताई नात छोड़ देला, जब समय होला कमजोर हो, जब समय होला कमजोर तहर केहू साथ छोड़ देला, जब समय होला कमजोर तहर केहू साथ छोड़ देला। बिल्कुल यहाँ के जौन हौसला बा के दाद देवे पड़ी कि इतना उम्र में लगातार यहाँ के प्रयास करतनी, और ऐसा आलाप जौन बाटे मोहम्मद रफ़ी के जैसे बाटे, वास्तव में यहाँ के जौन कला बाटे 16 गुण जौन संपन्न कहल जाला वहाँ के पूरा परिपूर्ण बानी, और यहाँ के जौन गला बा आवाज़ बहुत ही काबिल तारीफ बाटे। अगला समय में कुछ अच्छा कर पाए तो जहाँ तक ये वीडियो पहुँचता सभी खास करके नौजवान लोग अपने मतलब 2-4 साल प्रैक्टिस करके लोग मतलब हार मानेला कोनो भी क्षेत्र में, चाहे पढ़ाई के क्षेत्र में चाहे नौकरी के क्षेत्र में होके, लेकिन जौन यहाँ के उम्र में अपन काम काज के साथे परिवार के साथे साथे जौन प्रैक्टिस करतनी आवाज़ कई गो निकाल माने आवाज़ के जादूगर यहाँ के कह सकल जाला। अमीरे शहर के साहो कलंडर डूब जाते हैं, वाह। अमीरे शहर के साहो कलंडर डूब जाते हैं, मेरी आंखों की झील में समंदर डूब जाते हैं। क्या बात तुझे छोड़ देता हूँ छोटा भाई है वरना मैं हिंदुस्तान हूँ, मुझ में सिकंदर डूब जाते हैं। वाह, बहुत सुंदर। सिकंदर डूब ऐ वतन के ऐ सिपाही तुझको मेरा सलाम, ऐ वतन के ऐ सिपाही तुझको मेरा सलाम। राहे वतन पे तुमने दे दी है अपनी जान।